राम राम बेणो, के साढ़ को महीनो लाग रियो है, कईयां ना करियो, साढ़ के महीना में कहाणी कथा कोनी, तो थाने नई नई कहाणी कथा सुणास्यां। अरे एक सेठ हो बापड़ो, पुराणा जमाना निपुत्र हो, तो इंगी कहाणी थाने मैं सुणास्यूं, तो केसर नानी माँ के चैनल पर सुणास्यूं। मेरो भी एक चैनल है, विमला वर्मा का नाम हो, तो थे बिंदे लिंक देखियो और मने लाइक करियो, शेयर करियो, थे जरूर मेरी कहाणी थाने नई नई मिलसी, सुणियो। आ कहाणी थाने मैं केसर नानी माँ का चैनल पर सुणास्यूं। थे प्रेम हूँ सुणियो, कईड़ी तो बांगी है, पर बे तो घरे अब आया कोनी, तो मैं थाने सुणा दूँ। अर बने थे जरूर सुणियो, बांगे एक कहाणी सुणाऊँ थे। तो कोई एक भाई पहला पुराणा जमाना में सेठ होतो, बो बात है, बापड़ो बहुत ही धनवान है, अर बो बहुत ही दानी होतो, जो बहुत ही दान पुण्य बहुत करतो आपके। तो कहे बैसाख को महीनो आयो, जद बड़ पीपल सींचणा, किन्नी आपके दान पुण्य करणो, जिमाणो करणो, अर जेठ आयो जन आपके बड़ पीपल तर बीणे सींचणी, ठंडो पाणी प्याऊ लगाणो। के पहला के होता के पाणी होता कोनी, फुहारा टूंटी, अर टंकियां में भर भर के पाणी ऊंटां पर ले जा ले जाके किंगे ना होतो, तो आपके पाणी करता जन अजे ही करे बापड़ा बिरानी इलाका में तो के खेतां में डिगी बणा दे, अर बिरानी बाहर के सूनी जग्या ताल बार दे अर मेह आवे जब भरीजे वो छाण के बे टंकियां में पाणी घालिया वो बरत ले। वो पाणी तो घणो ही आछो होवे, निरोगो होवे, आपणे भी पाणी ना हो तो। पर के अब वाला जका राखे कोनी, अब वाला तो ताजो ही आवे, ताजो ही पाणी चलावे, वो ही आपणो आजकल टाबरां वो ही कोन भरीजे। पर ये है के पहला वाला बहुत ही अच्छी तरह करता, अर बा आपके सेठाणी करती के काम है, बरत करती, उजमन करती, अर आपके बहन सुवासने जिमावती, ब्राह्मण जिमावती, होम करावती, बहुत ही करती, पर बे औलादा आवे। तो ये यां केंता, देख तू एक घणो ही दान पुण्य करे, अब कहण आला तो कह ही दे, एक घणो ही दान पुण्य करे है, घणो ही धन है, किने देसी के? देसी ने कोई तो केसी के, के करसी तो देसी, आपके तो की है कोनी औलाद है, जन देवे ही है के भाई कितो बांटे, कोई के दे बापड़ो, अच्छो बापड़ा के इंगे औलाद हो जे, कितो बांटे, कोई के दे देसी, किने देसी। और आपके तो है कोनी। अब भाई बात बापड़ी सेठाणी तो दुखी हुई, सेठ जी तो गौर कोन करे, ले भाई केसी आछो माड़ो कोई बात नहीं, तो एक नौकर हो। वो कहे सेठ जी थाने एक बात बताऊं के लोग दुनिया के के धाप गया, मैं सुण सुण धाप गयो, मैं थारो नौकर हूँ। एक बात मेरी सुण लियो, थे रोज ही करो दान पुण्य, आपणे सेठाणी जी इता व्रत करे, इती कहाणियां भजन भाव सब करे जावे, ओ थाने पुण्य जरूर मिलसी। तो क्यूंकर के करे, दवाई पाणी थे सारो दिरा दियो, के लाख आली कोन लागे, राख आली एक चिमटी लाग जे। बा कुहावत है, के भी लाख की दवाई दिरा दी डॉक्टरां की कोन लागी जी, एक चिमटी राख बिन बोले के भी भभूति किन्नी आपां देवता की हुई, कोई धूणा की हुई तो खुआ दिया तो बा लाग जे, के लाख की कोन लागे, राख की लागे। तो एक आपणे भी गांव के बाहरला पासे एक महात्मा एड़ो है ऋषि, वो बैठे और वो बहुत ही पूजा पाठ करे, एडो होम करे और वो आपके बठे ही बैठो रहे बिंगे आगे। जे के बिंगे जावां तो आपां के ठा थारे आस औलाद हो जे, तो मेरी ही आत्मा सुखी हो जे, भी थारे नौकर रूं करूं, थारो धन की धणी हो जे, मैं थारो लूण पाणी खाऊं, तो मने ही थोड़ी सी के लालसा है भी हो जे पूरो। के ले भाई, मेरे कान दया धर्म देखण आलो है, तो ले तो और सुण ले, तेरो ही कहणो मान लियो, कोई बात नहीं, तू ही के मेरे बराबर को भाई वर्गो ही है के। तेरी बेटी बेटा है, मैं ही बेटी बेटा ही है, बाने परणा दूं, कोई बात नहीं, मेरे पुण्य हो जाएगो के। के कोई बात नहीं सेठ जी, बे तो थारे इच्छा है थे दे दियो, पर के बान कन चालां। लेके गयो भाई, दोनां ने गयो जन के भाई, यां करो महाराज, अंगो देखो कोई हाथ देखो, रेखा देखो, पतरो देखो, की देखो बताओ। अरे ओ भाई थे जन के भाई पतरो तो मैं पंडित कोनी महात्मा हूँ, रेखा देख के बताऊंगा माथे की रात की। के ए भाई अंगे औलाद कोन लिखड़ी। के ना भाई कुकरी करो। जन वो सेठ जी हाथ जोड़े सेठाणी के म्हारे घणो ही धन माल है, घणो ही सोनो चांदी है, मैं के करस्यां सोना चांदी हूँ, के नहीं ओ थे ले लियो भले। के भाई मैं तो महात्मा हूँ, साधु हूँ, मने के सोना चांदी को चाहिए, मने तो एक दो वक्त की रोटी चाहिए, वो एक वक्त खाऊं। बा दियो तो ठीक है, आज बाद में मेरे घर को खाणो थारो होसी के। अर आछो थे दान पुण्य करो, तो के मेरे बारना अठे कुटिया आगे थे दान पुण्य करियो। के जरूर महाराज, थे केसो जियां ही है। के तू मने बताओ, के भाई तो पिछले जन्म की तने बताऊं, के तू एक ब्राह्मण हो, तो तेरे कन्या जलमी, बा ई जेठ के महीने जलमी, अर बा ही कमजोर, ब्राह्मणी कमजोर ही, बा ई कमजोर ही, तेरे कन्या हुई जन ब्राह्मण देवता बण तू आप बोलियो, के के हुई है जे छोरो हुआ तो कोई आछो कोई पढ़ा पतरो लिखावां और बंचावां अर पढ़ाऊं लिखाऊं अर आछो डिग्री कराऊं अर आ छोरी है परायो धन है, पढ़ास्यूं तो अगले घर जीसी, ना पढ़ास्यूं तो ही की है। तैं गौर कोन करी, छोरी होगी 5 साल की, बण बा बीमार होगी, तैं ना दवाई दिराई, ना ढंग संभाली। पासे ही रेंतो, के एक टींगरी हरकी है गौर कोनी करी। तो भाई बा छोरी आपके बापड़ी भगवान ने प्यारी होगी। तो पंडताणी तो रोई, इता बरत करूं करूं, बण के कह्यो के वे, भाग्य में जे आदमी के ना लिखेड़ो तो लुगाई ने कोनी मिले, जे लुगाई के ना लिखेड़ो तो आदमी ने कोनी मिले, बा बात है। बा किने न किने वे, जे एक के भाग्य में हुवे तो अन्न जरूर मिल जाए, की न की मिल जाए के। जे कहे भाई ना लिखेड़ो है तो कोनी हुवे, कींगे धन कोनी लिखेड़ो है, कींगे अन्न कोनी लिखेड़ो है, कींगे औलाद कोनी लिखेड़ी हुवे, तो बा कोई पिछले जन्म की आपणी कोई बुराई करेड़े, सात भोगां ताई आपां ने भुगतणो ही पड़े है के। बुरो कर द्यां तो, आछो कर द्यां तो आछो मिले, बुरो कर द्यां तो बुरो मिले। के तो महाराज कूकर उपाय की करो? के ल्यो भाई इता होम करा द्यो, इतो दान पुण्य करा द्यो, वो थे जिमा द्यो के नगर। अर थाने आशीर्वाद, सारां आशीर्वाद ले ल्यो, थाने देसी नी, कोई तो थाने आशीर्वाद औलाद को देसी, तो थारे के चाहे किन्ने ही जलमो, भले बाई किन्ने जलमे, बीं बाद में थारे पुत्र हो जिसी के, अर थे राखियो ल्यो के। जद के भाई मन्ने तो धन की जरूरत कोनी, अर थे दान पुण्य करता रहो, अर मैंने आपके भी मेरो अठूं के जिमाओ और मेरी कुटिया में आगे थे दान पुण्य करगे अठे ही नगर जिमागे जाओ, मेरो कारण है, मेरे घरे आवे जका ने भूखो कोनी जाण द्यो। आज बाद में सेठ जी के घरों ही खाणो आसी के। तो अच्छी तरिया बिने साधु के भाई दो आ जाए तो दोवां को खाणो उड़ावां, चार आ जाए तो चारों को बठे ही लगा दिया रसोईया, कोई आवे बण जिमाओ करो, की कमी कोनी बापड़ा के आछो। तो कई दिन हो गया भाई दान पुण्य करता रखे, भाई तू यां कर जळ को दान कर दे। के जेठ के बैसाख के महीने तो तू पीपळ सींच दे, जेठ के महीने तू के बड़ पीपळ तरवीणी सींच दे, केला का पूजन करी, आंवळा में सारा में पाणी घाली, विष्णु भगवान के मंदिर लक्ष्मी माता के जाई और पूजा करी, शिव जी के पाणी ढाळी, शिव जी के लोटो ढाळे, जण आपके जरूरी भी चावल का दाना करना, ढालना, सब कुछ थे ध्यान हूं करियो और दान पुण्य जरूर करियो। पेड़ियां पर बैठो तो भी विश्राम लियो और नाम लियो। के कठे भी मिंदर देवरे जावां, पेड़ियां पर बैठा चाहे रस्ता में बैठा, तो आपां ने जरूर ही थोड़ो सो विश्राम लेणो चाहिए। तो आपणी फेरी आई हो जे, आपणो काम भाई पुण्य करेड़ो बो दान आयो हो जे के। तो भाई सेठ जी तो बियां ही करे, तो नौवां महीने बिंगे बा छोरी होगी। छोरी होगी जण के देखो छोरी के अब मेरे ही याद आवे पिछलो जन्म, भाई आपां हुणता आ रा, देखो जण ने कित्ती सुणी है। तो बिंगी आपके अच्छी तरिया ढोल नगारा बजाणा, बधाइयां बांटणी, कन्या की बहुत कदर करी बण। के अब तो बेटो बेटो बराबर ही राखे, बण पहला कम करता, बण भाई सेठ जी पूरी राखी। राखी जण बा छोरी होगी भाई 2-3 साल की, तो सेठ जी के तो कोई कमी कोनी, इतनी भाग ले गई बा छोरी धन धान्य की। के जितो बांटूं जितो ही मेरे तो घणो ही होवे के। तो आपके साढ़ के महीना ही किने धक्का बुला बुला के, ल्यो भाई ठंडो पाणी पियो और म्हारे घरे जीम'र जाओ और म्हारे घरे वो फ्रूट खुवाणा, के किने खुवाणा, किने जिमाणो, कोई भी टप गयो भूखो भाणो तो बिने खुवाणो। तो इतो आपके बिजनेस आछो चाले सेठ जी के। तो फेर बिने एक लड़को हो गयो, के ले भाई, के औलाद लिखेड़ी कोनी, के पर के करे, के लाख की को लागी, राख की लागी, देखो तो सरी के। दान पुण्य राम को नाम लेड़ो और व्रत करेड़ा और कथा कहाणी सुणड़ी, तो के आडो आवे ही है, लिखेड़ो कोनी हो तो ही आपणे आस औलाद होगी के। तो ई कहाणी में आपां ने वो ज्ञान मिले है के भी आपां राम को नाम लिखेड़ो कह दे, आपां ने कोई धन लिखेड़ो ही कोनी, कठूं होसी? करे होसी, आपां जे राम को नाम लेस्यां, आपणा होसी, पांच होसी तो 1 रुपयो ही जे आपां मंदिर में चढ़ा गया आस्यां, कोई गऊआं ने देस्यां, की जे कुत्ता बिल्लियां ने बिस्कुट खुआस्यां, की दूध को गुटको पास्यां, तो आपणे पुण्य मिलसी, अर आपां ने वो आडो आसी के। अर कठे नी कठे थोड़ो बहुत, थोड़ा में थोड़ो और बोळा में बोळो आपां दान पुण्य करता रहस्यां नी, राम को नाम लेता रहस्यां, मंदिर देवरा संगतां में राम को नाम फिरतो ही ले ल्यो, घर में ही ले ल्यो, टुरता फिरता ही आपको राम को नाम ले ल्यो, तो जरूरी आपां ने आडो आसी। तो आछी तरिया भाई दो औलाद होगी, छोरा लड़को लड़की दो हो गया, तो आछी तरिया धन धान्य बांटे और खुशी हो रेवे सेठ सेठाणी। व्रत ना करना, उजूणा करना, और आछी तरिया हूं आपके राम का कीर्तन करे। जद के भाई कितो ही भले दान ना लिखेड़ो, जण का पुण्य करिया तो लिखीजे। तो ओ भाई सेठ जी की पुराणी बात ही के लिखेड़ो कोनी और बिने मिल गयो, तो भाई नौकर ने आछी तरिया बिंगा टाबर टीकर ब्याह गया, आछी तरिया बिंगो मान राख्यो सेठ जी, अर बिंगो आपको भगवान मान राख्यो सेठ जी को। तो भाई सो बिने फल मिलियो सेठ जी ने। तो भाई आ कहाणी सुणे, बिन सबने ही मिलणी चाहिए, कथा सुणे, प्रेम हूं सुणियो, सीखियो, और सबने ही आपां ने मान मिलणो चाहिए, कि ना औलाद है बिन औलाद मिलणी चाहिए, धन ना बिन धन, अन्न ना बिन अन्न, सबने ही के काया ना बिन निरोगी काया मिलणी चाहिए, सब कुछ ही मिलणो चाहिए। जय हो श्री भगवान की जय हो, के जाणो चाहिए सब मंदिर देवरे। तो बेणो, आ कथा थे प्रेम हूं सुणियो, सीखियो, वीडियो लाइक करियो, शेयर करियो और सब्सक्राइब जरूर करियो और कथा थे जरूर सुणियो। कथा सुणिया आनंद आवे। आप राम को नाम आज थोड़ो सो आपणे टेंशन है तो भी आपां फ्री हो जावां, जरूर सुण्या करो, थोड़ी सी देरी भेळो सुण्या करो। राम ही राम सारियां ने। आपां ने मौका रोज रोज कोनी मिले, कदी का क्यों बूढ़ा है बाद में कानां कोनी सुणीजे, के सुणस्यां के नी। अभी आपणो टेम है, काम करियो और बेला होया थोड़ा सा कर आपां कहाणी कथा सुण लिया वेली रे। अब थोड़ो थोड़ो टेम काढे कठी राम को नाम ले ले रे, कठी आपका भगवान एक संगतां होवे और होवे तो जाओ सुणो, राम को नाम जरूर लियो। तो राम ही राम बहनों, आज कथा चोखी लागे तो वीडियो लाइक करियो, शेयर करियो सारी बहनां ने। राम ही राम, जय श्री राम, जय श्री राम।